पाछू 3 बछर ले ड्यूटी ले नदारद प्रदेश म 80 ले जादा डॉक्टर मन ऊपर गिर सकत हे बर्खास्तगी के गाज। राज्य सरकार ह दिस अल्टीमेटम, 7 दिन म मांगिस जवाब, नइ त कर देहे जाही बर्खास्त। सिलगेर म सुरक्षा कैंप के विरोध म फेर एक बड़का आंदोलन के सुगबुगाहट। सिलगेर म बड़े संख्या म आसपास अउ दूर दराज गांव के लोगन फेर इकट्ठा होना होइन शुरू। 27 जून के बड़का रैली अउ धरना, त 28 जून के सारकेगुड़ा म जनसभा के कहत हे बात। अंबिकापुर म हाथी मन के आतंक ले ग्रामीण हे तबाह। हाथी मन ले बचे बर मैनपाट के कंडराजा म बनाए गए रहिस कॉलोनी, लेकिन उहां भी धमक पड़िस हाथी। हाथी लगातार तोड़त हे ग्रामीण मन के घर, जेमा कई लोगन हो गए हे घायल। दंतेवाड़ा के धुर नक्सल प्रभावित गांव नहाड़ी म अब कैंप खोले के तैयारी म हे पुलिस। इहां सुरक्षा बल के कैंप खोले के खबर इलाका के ग्रामीण मन ल लगिस अउ सैकड़ों के संख्या म ग्रामीण कैंप के विरोध म होइन लामबंद। पुलिस कैंप के विरोध म नाराबाजी करत हुए ग्रामीण मन रैली घलो निकालिन। बेमेतरा जिला के साजा म धू धू करके जलिस बोलेरो कार। आधा घंटा तक नहीं पहुंचिस फायर ब्रिगेड के गाड़ी। बुरी तरह से जल के खाक होइस बोलेरो। कोनो प्रकार के नहीं होए हे जनहानि। डौंडी लोहारा के मोबाइल व्यापारी पूनम चंद के दू कर्मचारी से 13 लाख रुपया के लूट। दल्ली राजहरा राजनांदगांव मुख्य मार्ग म स्थित जाटा गांव कना नकाबपोश अज्ञात व्यापारी मन लूट के घटना ल दिहिस अंजाम। पुलिस सीसीटीवी के फुटेज खंगाल जांच म जुटिस। गरियाबंद म वन विभाग ह छुरा अउ आसपास के कई फर्नीचर मार्ट अउ घर मन म छापामारी कर बड़े मात्रा म बहुमूल्य लकड़ी करिस बरामद। अवैध सागौन, बीजा, सराई के पल्ला समेत लाखों रुपया के लकड़ी करे गए जब्त। मुख्यमंत्री भूपेश बघेल ह प्रदेश म लगातार होवत बारिश ल देखत हुए संभावित बाढ़ प्रभावित इलाका मन म सब्बो आवश्यक व्यवस्था सुनिश्चित करे के जिला कलेक्टर मन ल दिए हे निर्देश। मुख्यमंत्री ह निचला अउ संभावित बाढ़ प्रभावित इलाका मन म आपदा प्रबंधन दल ल मुस्तैद रखे के देहे हे निर्देश। कांकेर जिला के भानुप्रतापपुर के वीरेंद्र सिंह के पर्यावरण ले अतका प्रेम हे, प्रकृति के हरियाली ल बचाए बर अपन बर बना रखे हे एक हरियाली सूट। अउ वो हरियाली सूट ल पहिन के वीरेंद्र सिंह ह गांव-गांव म पैदल जाके लोगन मन ल पेड़ पौधा लगाए बर करत हे जागरूक। बेटी पैदा होए म देथे उपहार स्वरूप पौधा।